खैरपुर शाह में कराची वासी पुरहित मोहम्मद रमज़ान रांझानी पारां पंहिंजी अॻूणी साल शहनाज़ रांझानी जे ज़ियादतियुनि ख़िलाफ़ एहतजाज कयो वियो। पुरहित मोहम्मद रमज़ान रांझानी प्रेस क्लब पहुची प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त सहाफ़ियुनि अॻियां दाहींदे चयो त शहनाज़ रांझानी सां संदसि शादीअ खे 35 साल गुज़री चुका आहिनि, जंहिं मां 6 ॿार बि आहिनि। हाणे घरु अणबड़नि तां पंहिंजी माउ वटि हली वई आहे। हुन चयो त संदसि अॻूणी घरवारी संदसि अॻियां हैसियत खां बि वधीक शर्तूं रखियूं, जेकी मां पंहिंजे औलाद जे ख़ातिर क़बूल कयूं, पर उन जे बावजूद हिन अलॻि थियण लाइ कोर्ट में केस दाख़िल कयो आहे। संदसि चवणु हो त केस दाख़िल थियण बाद कोर्ट जे ज़रिए तलाक बि थी वई आहे, जंहिं बाद 4 ॿार, जंहिं मां 3 न्याणियूं ऐं 1 पुटु हुन वटि आहे ऐं 2 पुट शहनाज़ सां गॾु रहनि था। संदसि चवणो त संदसि न्याणियूं जवान आहिनि, हू पंहिंजे औलाद सां गॾु सुठी ज़िंदगी गुज़ारे रहियो आहे। कराची में मज़दूरी करे पंहिंजनि बचनि जो पेट गुज़र कंदो आहे। हुन चयो त शहनाज़ ऐं संदसि घरवारा मथसि मथां कूड़ा इल्ज़ाम हणी खैरपुर नथन शाह थाणे ते कूड़ा केस दाख़िल कया आहिनि। पोइ त आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त संदसि अॻूणी घरवारी ख़िलाफ़ कार्रवाई करे खेसि इंसाफ़ फराहम कई वञे।